बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप लोग? उम्मीद है बिल्कुल खैरियत से होंगे। कल का दिन बड़ा ख़तरनाक साबित हुआ और जितना असल में आप लोग तो सिर्फ अपनी ट्रेड करते हैं और मैं ग्रुप को ट्रेड करा रहा होता हूँ, इसलिए मुझे तो बड़ा ख़तरनाक लगा, बड़ी तकलीफ़ दे दिन गुज़रा। साथ में बीमार भी था और ग्रुप का भी जिम्मेदारी थी और मैं सारा दिन डॉक्टर के पास रहा, डॉक्टर्स के पास रहा। लिहाजा थोड़ी थोड़ी देर बाद जिस तरह भी मुझसे मुमकिन हो सकता था मैं बाहर आता था और उनको गाइडलाइन दे देता था। कई लोग परेशान हो गए थे जब मैंने सेलिंग का कहा था और 2040 पर मैंने सेलिंग दिलवाई कि इससे ज़रा सा भी ऊपर जाए आप ले लीजिएगा। किसी ने 40s पे ली, किसी ने 42 पे ली, किसी ने 43 पे ली और किसी ने 44 तक ली। बहरहाल परेशान हो गए बच्चे, बार बार मार्केट जो थी वो 40s के ऊपर चली जाती थी और लोग परेशान थे, बड़ा सख्त बेचारे। और साथ मैं जो था वो अपने डॉक्टर्स के पास था, बहुत मुश्किलात का शिकार रहे कल बच्चे, लेकिन शुक्र अल्हम्दुलिल्लाह उनको मेरे पे बेइंतहा एतमाद था जिसका मैं बेइंतहा शुक्रिया अदा करता हूँ तमाम बच्चों का। और कल तमाम बच्चों ने, तमाम के तमाम ने माशाल्लाह फ़ायदा उठाया क्योंकि उन्होंने आंखें बंद करके यकीन कर लिया था। और फिर मार्केट जब नीचे आई तो कई लोगों ने जल्दी जल्दी भी अपना जो है माल बेच दिया और कुछ लोगों ने उसको होल्ड किया और काफ़ी फ़ायदा उठाया। यानी कि कल हमारे जो ग्रुप का एक बेटा है, अगर वो वीडियो देखे तो ज़रूर कमेंट भी करे। उसने तकरीबन 300 से ऊपर सिर्फ गोल्ड के अंदर जो है वो कमाया। और साथ हमने ऑयल की ट्रेड भी सुबह ही बता दी थी और आपको भी वीडियो में उसी तरह बताई थी कि जिस तरह मैंने अपने बच्चों को ट्रेड बताई थी आपको भी वीडियो में बताई थी। इसलिए वीडियो ज़रा पूरी देखना बहुत ज़रूरी है, इसको समझा करें। इसके अलावा आप जो यूट्यूब जो फैमिली है हम लोगों की, आप लोग सारे होते हैं उसमें मेरे लिए काबिल कदर है और आप लोगों का शुक्रिया कि आपने सब्सक्राइब किया हुआ है। इसको वीडियो को लाइक भी किया करें, कमेंट भी ज़रूर किया करें। कई कई अजीब भी कमेंट आते हैं लेकिन चलें, कमेंट तो होते हैं बहरहाल। वो तो आप एक बच्चे ने मुझे शिकायत की कि जी मैंने आपकी वीडियो देखकर ऑयल लिया और मेरा अकाउंट उड़ गया। यानी कि उनका अकाउंट था बच्चे का $90 और उन्होंने बहुत बड़ी लॉट ले ली ऑयल के अंदर और थोड़े से ही ऊपर जाने से वो, मैंने तो सेलिंग कहा था 71.9 से ऊपर मैंने कहा था सेलिंग ले लें, उन्होंने 71.90 पर सेलिंग ले ली थी लेकिन थोड़ा सी ऊपर जाकर उनका $90 उड़ गए। ना वो उनका एसएल भी नहीं लगा हुआ था और वो उन्होंने बड़ी लॉट ले ली अपनी जो इक्विटी थी उसके हिसाब से वो नहीं चले। यानी ये जो मैनेजमेंट होती है, जो फंड्स मैनेजमेंट होती है, उनको नहीं समझती और उन्होंने अपना उड़ा दिया। और मुझे उन्होंने मैसेज किया और मैं बड़ा ही परेशान हो गया क्योंकि किसी भी बच्चे का नुकसान, किसी भी शख्स का नुकसान मेरे लिए एक तकलीफ़ दे अमल होता है। मेरी वजह से है या उनकी अपनी वजह से है, किसी की भी वजह से है, वो नुकसान नुकसान होता है। और मैं बड़ी तकलीफ़ में आ गया। मैंने उस बच्चे को बात की और उसे समझाया कि भाई आपने बहुत बड़ी लॉट ली थी और लॉट जो है वो तो आपको अपने हिसाब से लेनी चाहिए थी। देखिए अगर आप होल्ड करते तो उस वक्त वो 70s में आ गई थी मार्केट। समझ रहे हैं ना आप मेरी बात? उस वक्त वो 70s में आ चुकी थी, यानी सेलिंग बनती तो थी लेकिन उस बच्चे के साथ अल्लाह ताला का बस था, मंशा थी और उस बच्चे की ने अपना नुकसान खुद अपने हाथों से कर लिया। लेकिन मैं एक बात और कहूँगा कि अपने हाथों से जो उसने नुकसान किया उससे उसने बहुत बड़ा सबक भी हासिल कर लिया कि जो मनी मैनेजमेंट है यानी कि आपका फंड्स मैनेजमेंट है वो उसने सीख लिया, एसएल की अफादियत उसने सीख ली और फिर बहुत सारी बातें उसको समझ आ गई कि लॉट साइज़ मुझे क्या लेना चाहिए अपने फंड्स के मुताबिक। और इस तरह देखें हम जो ट्रेडिंग करते हैं उसमें हर दिन अच्छा नहीं हो सकता, कोई कोई दिन बुरा भी होता है और वो जो बुरा दिन होता है वो बहुत ही बुरा दिन हो जाता है बाज़ औक़ात। अगर हम एसएल के बगैर करते हैं और अपनी मैनेजमेंट का ख्याल नहीं रखते, अपनी फंड्स मैनेजमेंट का ख्याल नहीं रखते तो बहुत बेइंतहा बुरा दिन भी हो सकता है। तो इसलिए
یہ تمام ویڈیوز جو ہوتی ہیں اس کا ہر لفظ سیکھنے کے لیے ہوتا ہے. یہ جو میں آپ لوگوں کو فالتو باتیں نظر آ رہی ہوتی ہیں وہ فالتو باتیں نہیں ہوتی. کل میں سارا دن گروپ کے اندر لیکن ایک ہی ویڈیو بنا سکا کیونکہ طبیعت بے انتہا خراب تھی. یہ شاید پہلی دفعہ ہوا ہے کہ میں 2 ویڈیوز نہیں بنا سکا. ایک رات والی ویڈیو نہیں اپلوڈ کر سکا اور ابھی بھی طبیعت بے انتہا خراب ہے. بے انتہا نیند کی دوائیاں دی گئی ہیں اور دیکھیں آج شیو بھی نہیں کی, بالکل نہا کر بس بڑے اپنے آپ کو تھوڑا سا فریش کرنے کی کوشش کی ہے لیکن اس سے بھی نہیں ہوتا. ابھی جو گولڈ ریٹ چل رہا ہے وہ روے کا 2,16,070 بائنگ ہے اور 2,15,470 بائنگ ہے اور 2,16,070 روپے سیلنگ ہے. اسی طرح جو پیس ریٹ ہے وہ 2,17,070 روپے بائنگ ہے اور 2,17,870 روپے سیلنگ ہے. کوئی اتنا خاص فرق نہیں آیا لیکن جنہوں نے بلک میں کرتے ہیں یعنی بڑی لاٹس میں کرتے ہیں ان کو ضرور فرق آیا ہوا ہے. اور جو گولڈ اس وقت چل رہا ہے وہ 2019 کے قریب چل رہا ہے. اب ہم کل جب 2020 پہ آئی کے قریب آ گئی اپنی یہ گولڈ کی مارکیٹ تو مجھے ایک بچے نے میسج کیا جو کہ گروپ سے تعلق رکھتا ہے. اس نے کہا انکل ذرا دیکھیں کیونکہ میں نے جو لاسٹ ٹائم دیکھی تھی 2-3 منٹ پہلے ہی وہ 2,032 تھی. میں نے دیکھا تو 2,020 پہ تھی. میں نے ان کو کہا, میں نے ان کو مشورہ دیا کہ جو جاگ سکتا ہے وہ 2015 تک انتظار کرے. 2020 سے نیچے یہ 3-4 چکر لگائے گی اور 2015 یعنی کم سے کم پہ آپ نے خریدنا ہے لیکن وہ خریدے جو رات کو جاگ سکے اور جتنے بھی کچھ آتا ہے پلس میں آتا ہے تو وہ لے لے. کسی نے بھی بہرحال نہیں لی کیونکہ وہ میری اس بات سے سمجھ گئے تھے کہ تھوڑا سا مشکل کام بھی ہو سکتا ہے. میرا خیال ہے کہ کسی نے بھی نہیں لی, کسی نے مجھے میسج نہیں کیا ہوا اور سب نے صرف گڈ مارننگ کہا ہے. کسی نے نہیں بتایا کیونکہ یہ ہمارے گروپ کا ایک رول ہے کہ جو جس جگہ پہ انٹری لیتا ہے وہ بتاتا ہے کہ وہ کس جگہ پہ اس نے انٹری لی ہے تاکہ میں اس کو اس کے فنڈز کے مطابق. ہمارے گروپ میں فنڈز میں ضرور پوچھتا ہوں کہ آپ کے پاس کتنے فنڈز ہیں اور اس لحاظ سے بھی کوشش کرتا ہوں کہ ہر ایک کو انڈیویجولی جو ہے ٹریڈ لینے کا جب کہوں تو اس کے بعد اس سے انڈیویجولی بھی کنٹیکٹ کروں اور اس کو کال کروں یا میسج کروں کہ بھائی آپ نے اس حد تک جانا ہے, آپ کا یہ لاٹ سائز جو ہے وہ چھوٹا کتنا ہو, میں سب کچھ بتاتا ہوں بہرحال انہیں. اور پھر انشاءاللہ جو ہے اللہ کا کرم ہوتا ہے اور اللہ کے کرم کے علاوہ تو ہمارے پاس کوئی اور سہارا ہے نہیں تو ان فائدہ ہو ہی جاتا ہے. آئل جو ہے وہ 71.70 پہ ہے اور یہ پھر اوپر کی طرف آ گیا. تھوڑا سا بلش ٹرینڈ ہے. ہفتے کی جو ویڈیو بناؤں گا وہ انشاءاللہ آپ کو بتاؤں گا. میرے چینل کو ضرور دیکھا کریں, نمبر چل رہا ہے, آپ اگر چاہیں تو میرے گروپ کو جوائن کر لیں. پیڈ گروپ ہے, اس میں کوئی بحث نہیں ہے, کوئی مباحثہ نہیں ہے, پیڈ گروپ ہے. اگر آپ چاہیں, آپ کا دل چاہے تو ضرور جو ہے وہ اپنا پہلے فنڈ بھی لکھیں کس پلیٹ فارم پہ کر رہے ہیں اور پھر اپنا نام اور پھر آپ گروپ کے لیے اپلائی, یعنی کہ اپلائی کیا یار میرے کو اتنا ایسا کوئی گروپ نہیں ہے. اپلائی سے مراد آپ مجھے ریکویسٹ کر سکتے ہیں. اسی کے ساتھ اجازت چاہتا ہوں. اپنے گھر والوں کا خیال رکھیے گا. اللہ حافظ.